अरे चल ना रे कोदू, नंगाड़ा ले जाबो काहत रेहेस का रे? अबे मोर करा पैसा नहीं हे बे। साले काली पैसा के बंडल देखात रहे, आज और पैसा नहीं हे कथस। वाह वाह, ओला घर में दे डरहूं भैया। साले घर में 1 रुपया नहीं रहे, घर में दे दो कथस। वाह वाह, 200 रुपया भर धरे हंव भाई। वाह, चल ना तो सबो के 200-200 मिलाबो बे। वाह, तो हमन दोनों के भर मिलाबो रे। नहीं बे, वो ढोलडू टूरा घलोक कबो। वाह, तो ओ टूरा कहाँ हे? चल ना तो ओकर घर में जाबो, ओ टूरा ल बुलाए ला। हाँ, चल जाबो। अरे ढोल ढोल कहाँ हस बे? अरे ढोल ढोल कहाँ हस बे? का हो गे बे? चल ना नंगाड़ा ले जाबो का रे? नंगाड़ा ले बर त पैसा बे। वाह, साले सबो के मिला के लेबो नहीं रे। मोर कर तो पैसा नहीं हे रे भाई। गरीब आदमी यार, कमाथन त खाथन। वाह रे साले, त कोन बिना कमाए खाथे बे? मोर कर नहीं हे रे भाई पैसा कौड़ी, पहिली बता देथंव तुमन ला। ले चल ठीक हे, पैसा नहीं हे कथस का, हमन नंगाड़ा लेबो, बजाबो तेकर मत आबे। वाह, काबर नइ आबो जी? तब पैसा मिलान जी, तब आबे। ले चल ठीक हे, 50 रुपया भर दूहूं। का? 50 रुपया? 50 रुपया साले ओकर डंडा नहीं आए। साले डंडा नहीं आएगा, ले डंडा में लान के दूहूं। अरे भाई ढोल ढोल, 200 रुपया मिला रे भाई, सबो के मिलात हन 200-200, 200 रुपया तहू दे। तुमन ला 200 दे दूं त मोर पिए खाए बर नहीं बांचही रे भाई। अबे तो ओकर चिंता काबर करथस, हमन तो हन का। ले चल ठीक हे, चलो त नंगाड़ा लेबा। कैसे लगा हस बाबा नंगाड़ा मन लगा? हाँ, बढ़िया लगा हंव बेटा, देख मस्त सजा के लगा हंव। अरे उसन नहीं कहन बाबा हमन, कतना रुपया लगा हस कथों? हाँ, अब्बड़ रुपया लगा के बेटा बनाएंव रे। अरे डोकरा का तरके ओला थोड़ी कहथन हमन हा। आय, त काला कहत हो रे बेटा? नंगाड़ा कतना रुपया खरीदे कथों गा? अरे नंगाड़ा ल कथस रे बेटा। अब देख देख के हे रे बेटा रेट मन ह रे, छोटे के कम रेट हे अउ बड़े मन के ज्यादा रेट हे रे। हाँ, त छोटे वाला कतना के हरे गा? छोटे वाला ह तो 300 के हरे रे बेटा, अउ बड़े वाला ह 600 हरे रे बेटा। अच्छा ठीक है, तो थोड़ा रेट को कम करो ना यार। नहीं हो सके रे बेटा। नहीं नहीं, हम 50 रुपये कम करके देबो। ले ठीक हे रे बेटा, 50 रुपये कम करके दे दे, 550 रुपीज होही। हाँ बिल्लू, दे दे रे पैसा ला। कतना रुपया दों बे, कतना के, मोला समझ नहीं आइसे। अरे डोकरा ह 700 कह दिसे, मैं 50 रुपये छोड़वा हंव ओला, 650 दे दे ओला। मोला अंग्रेजी आथे ना बे, अंग्रेजी में अच्छा अच्छा करहा, होशियार रहूं मैं। हाँ ले, ए धर बाबा। एक ठो सवाल पूछों का बेटा तुमन ला रे? वाह, पूछ ना बाबा, पूछ। तुमन कतना तक पढ़े हो रे बेटा हो? हमन तो कॉलेज करके बैठ गए बाबा। अच्छा, तेकरे सेती अंग्रेजी जान डरथस रे। चल ठीक हे तो बाबा, जाथन हमन हा। साले गधा मन हा कॉलेज करे हन कथे, 50 रुपया एक्स्ट्रा दे के जात हे। हाँ, त नंगाड़ा ल पहला मैं बजाहूँ। चल बे साले, पहला मैं बजाहूँ। अबे तुमन झगड़ा मत हो, पहला मैं बजाहूँ। वाह, पहला मैं बजाहूँ कहाथों का बे? चुप बे, तू मत बजा, मैं पहला बजाहूँ। वाह, मैं बजाहूँ कहाथों त। अब मोर माइंड ला खराब मत करो तुमन हा, मैं पहला बजाहूँ, मतलब मैं पहला बजाहूँ। अब ते है ना ढोल ढोल, ज्यादा मत बोल, मैं बजाहूँ, मतलब मैं बजाहूँ पहला। अबे मैं बजाहूँ कहाथों का तुमन ला? अब कोई नहीं बजा सके, अब मैं बाजा ल फोड़हूँ सारा ला। अरे ते का फोड़बे, ये बाजा ल मैं ही फोड़हूँ। अबे तुमन का फोड़हू, ये बाजा ल मैं फोड़हूँ। अब देख कैसे फोड़त तेला। अब बहुत बेर होगे तुहर मन के साले बकबक, अब देख मैं कैसे फोड़त तेला। ये ले। अब बजाओ साले हो, कब तक बजाबो बजाबो कहात रहेस का? हत तोरे साले, काबर फोड़ देस रे, हमर मन के पैसा डूब गे। हत तोरे साले, एकर उद्घाटन होए से पहले एकर दी एंड कर देते हैं। अरे कैसे कट रहे भाई? अरे यार गुस्से गुस्से में पटक परो यार तुहर मन के साथी। ले चल छोड़ रे भाई, चल 200-200 मिलाथन अउ नया बाजा लेके आथन। भाग बे सारा बिलवा।